अपने आप को कानून के हवाले नहीं की ना, तुझे ये भोजपुरी वाले, ये गांव वाले, ये शहर वाले, ये देशवासियों कभी नहीं छोड़ेंगे। बहुत अत्याचार की है रेखा, अपने आप को कानून के हवाले कर दे। रेखा! ए गुड्डू, तोर थैली में भर ना राजा, तोर थैली में भर ना, मोला मार डारही, मोला बचा ना, मार डारही, बचा ना, बचा ना, बचा ना। ए लेड़ो, ओए। ए तोर साढ़ू ए। या। एला इंस्टाग्राम में पटाए हंव अउ फेसबुक में। ए मोर प्यार ए। ए तोर प्यार ए? हाँ, ना वो प्यार करथस नहीं, हाँ, नी मारे, नी करे कहना, नी मारे कटर रहा था। तोर रेखा खाती खाती नी मारे कहना, कहाँ? नी मारे कहना। के गोदी कोड़े सकथे? ए दाई, के गोदी कथे, डोकरा कितनी से कितना था? 10 गोदी कोड़ डारथे, मैं तो फेंकथों। चल तोर पैसा दूहूँ। जाओ, डर्रा भरे डौकी लोग भट्ठा जाबो, छूटबो। एती। नहीं, मोला बचा ना गा। ए बाबा, बचा ना, बचा ना, बचा ना, बचा ना। एती चल, एती। बचा ना, बचा ना, बचा ना गा। ए बाबा, ए बाबा, ओए। बचा ना, बचा ना। ए लेड़ो, ओए। सुन ना लेड़ो। का ए? हमन छोटे छोटे रहन तो चुकी दिया खेलन तो। हाँ। अउ हे खेलन तो कबड्डी। अउ? सुन ना। हाँ। ते मोला पटकस, हाँ। मैं तोला पटक दों, अउ तोला धर के कस के ऐंठ दों ना, त तोर लहू निकल जाय तो। काय ला? हाथ हा, हाथ हा। हाँ। अउ ते मोला कस के चबक दे तो। अउ लुकु लुकु खेलन तो। ए लेड़ो, ए छोटे लेड़ो, ए लेड़ो, ए राजा, अतका जान लाइलो भी कहत रहे हा। माइक धर लो। भाई के माइक नहीं भरना है। लेड़ो, मोला माफ कर देना लेड़ो, ए छोटे लेड़ो। डौका बोल, डौका। ए भैया, ए भैया, मोला बचा ना भैया। चुप बे, साले मोला भैया कथे। क्या बोलूं? ओला डौका बोल। हट। डौका बोल, डौका। सुन ना। डौका बोल। ए छोटे लेड़ो, बड़े लेड़ो, तुमन मोला नी मारहू ना, हाँ। तो रात रात के पैसा दूहूँ। हाँ। बजा, बजा, ममा दाई, बजा। दाई, हाँ? ए ममा दाई, बजा। ममा दाई, माफ कर देना ममा। ममा दाई, मोला माफ कर देना ममा दाई। ममा दाई, किशन जी, ई किशन जी, मोर से बहुत बड़ा गलती होगे किशन जी। धन दौलत, पैसा से परदेसी घर ला बर्बाद करना चाहे किशन जी। तुमन रेखा ला माफ कर दो ना। मैं तोला माफ कर दूं? कदापि नहीं रेखा जी, कदापि नहीं। अरे, मैं तो तुंहर घर के जूठा चाटने वाला हरों, तुंहर घर के नौकर हरों, हाँ, मैं तोला माफ कर दूं? अरे, मैं तो तोला बहुत बड़े पढ़े लिखे संस्कृत लड़की होई समझत रहेंव, लेकिन तैं अतना गिरी होय लड़की हस। अरे, हमर भारत में तोर जैसे तीन चार झन अउ लड़की निकल जाही ना, तो हमर भारत ला पूरा डुबो के रख दिही। अरे, तैं पहिली ओकर गुनेगार हस, जा, तोर माँ बाप कना पहिली जा। ए, बंद कर, चल। तैं ओकर पहिली गुनेगार हस। अगर तोला वो तोर माँ बाप तोला माफ कर दिस ना, समझ जा, मैं भी तोला माफ दे देंव। वही तोर छोटे बहिनी राधा कना जा, अगर तोला माफ दे दिस, समझ जा कि मैं भी तोला माफ दे देंव। ये दीदी दाई बहिनी हो, ये भैया मन, मोर छोटी छोटी बहिनी हो, ये भैया मन, मोर से बहुत बड़ा गलती होगे, तुमन मोला माफ कर दो ना, रेखा ला माफ कर दो ना। अगर जिंदगी में बनहूँ तो राधिका बनहूँ, रेखा कभू झन बनहूँ, मोर से बहुत बड़ा गलती होगे, तुमन माफ कर दो ना, माफ कर दो मोला। Order, order, order. दफा 703 के तहत रेखा और अजगर को बामुसख्खत 7 साल की सजा सुनाती है। दाई दीदी भाई बहिनी भैया हो, इही जगह ले हमर ये नाटक जो है संपन्न होवत हे। हमर नाटक के शीर्षक रहिस हे छोटी बहू उर्फ अत्याचारी दीदी के सती सावित्री जैसे बहिनी। एमे के बुराई ला छोड़ के अच्छाई ला पकड़े के प्रयास करहू, ताकि आप मन के जीवन जो है सुखमय होही। यही हमर मौली भांठा नाच पार्टी के आप तक संदेश हे और उपदेश हे। दाई दीदी भाई बहिनी भैया हो, विशेष बात एक ठो याद रखू, हमन मंदिर मस्जिद जथन, पथरा के पूजा करथन, ओमा कछु फायदा नहीं है। और फायदा ही कैसे? अरे क्यों पूजा करते हो किसी भगवान का, अरे क्यों पूजा करते हो किसी भगवान का, क्यों सहारा लेते हो किसी अनजान का। जिन्होंने जन्म देकर संभाला है हमें, क्यों ना पूजा करें हम उस माँ बाप का, हम उस माँ बाप का, हम उस माँ बाप का। तो दाई दीदी भाई बहिनी भैया हो, इंसान ह जैसे जैसे कर्म करथे वैसे फल ला भोगे ल पड़थे। इही ले कहिथे, सिरजन करथे, पालन करथे, कम करथे संताप ला। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम दे बेटा ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के बद विद्वान बनाथे, कइसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू तुम झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा पिया आगे आएगा, तेरा पिया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी, जैसे करनी वैसे भरनी।